नाज़िन असां हाणे उन शख़्सियत जे आस्थाने ते मौजूदु आहियूं जंहिंखे पूरी देस परदेस में उस्ताद जे नाले सां माण्हू सुञाणींदा आहिनि हू ही नालो कंहिं तारीफ़ जो मोहताज न आहे अॼु असां हुन खां पुछंदासीं मोहम्मद अली शाह जे मोहम्मद अली शाह जोहर जे ज़िंदगीअ बाबति कुझु ॻाल्हियूं इहा शख़्सियत जंहिंखे जोहर उस्तादु बणायो ऐं उस्तादु चग में जोहर बणायो ॿई हिक ॿिए लाइ लाज़िम मलज़ूम हुया जोहर छा सां पहिरीं मुलाक़ात कॾहिं किथे मुलाक़ात थी, थी जो असांखे उस्तादु कादर बख़्श मास्टर हुयो हिते टीचर किथां जो परे टंडे जो टंडो मीर अली मर्दान असांखे वठी वियो कोटड़ी जी टी तारीख़ जे मजिस्म ते मीर इमदादरी mm. साईं हूंदो हुओ गॾु पोइ उते असां बि नुं पढ़िया उन्हनि जन बि पढ़ियो पोइ साईं जोर ते इमाम बरगाह में आयो असां वटि चई या नुंहुं मां बि लिखंदो आहियां पहिरीं पहिरीं मुलाक़ात असांजी उते थी पोइ मीर इमदाद गो अली साईं खे दावत ॾेई आयो ॻोठ में अठावीह तारीख़ जुलूस थींदो मीर ज़वाली वटि परे टंडे में हे टंडो मीर अली मरदा उते

पोइ उते मूंखे ॾिसी चयईं त वाह बाद रहंदे कर सफ़र हो बण दर्द आंदी इहो मां गईं जीअं मर्ज़ी फिरा दे काता शाह मां गई मां फेरियो वञी पियोमांसि वाह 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 वज़ाए छॾियो मूंखे चयईं तूं आज़ूमदा थो वठी आज़ूमदा न वठूं छा वाह इहो हा

पोइ वरी चईंदुसि सुबुह जो लिखंदासीं मां ठीकु आहियां असुर जो आयो सहल मां नमाज़ पढ़ी वेठो हुउसि जो सिधो आ चयो मूंखे नमाज़ भली पढ़ पर हुसैन हुसैन भाई मां चयो हा साईं मां पोइ ओॾी मां कॉपी खणी देरी कान कई वटि ठाहे ॾिनी वरी मूंखे पोइ त पोइ देरी थी हा